तदी की बाप महतारी के पूजा कैसन पूजा बढ़िए भैया बढ़िए ड्राइवर साहब। भीष्म पितामह अमर हो गईले जेकरा इच्छा मृत्यु के वरदान मिल गई कि भीष्म अपना मर्जी से मरी है। बताई ई अगर वरदान हमने के भेटा जाओ जे अपना मर्जी से तू मरबो एगो भाई पर्दार कमन के छोड़ो ना सब जने के घूम घूम के काटो जे लो मुए वाला हो हम तो मुहबे न करे बढ़िया बजे हमने के ना भेटाई काहे अभीष्म पितामह के भेटाई त केहू के मुइबे न कइले हमने के मिल जाए त एक जना न रह जाए सब खेत खाली करो खत्म करो। भीष्म पितामह के इच्छा मृत्यु मिल गई। ई काहे मिलल जनतनी काहे इच्छा मृत्यु का वरदान काहे मिलल काहे वो अपना बाप के पिंडदान करे गईले तब पिंड जे ही गंगा में दान करे जाता रहे उनकर पंडित जी कहले कि वही में दान करे के बाद दहवा देवे के बाद तले उनकर बाबूजी खुद हाथ निकाल के बढ़ा देले ये बेटा हमरा के दे दो हमरे खातिर तारा देवे के बाद तब भीष्म पितामह हाथ खींच ले कहले कि ना ना दे। पंडित जी कहतन कि जल में देवे के बाद हाथ में काहे दे बताई जे करा के देवे के बाद व्यक्ति मांगता आई कहता कि देव कब अत आई हमार पंडित जी कहे तो उनकर बाप जी कहले कि वाह बेटा अपना नीति से तू कंप्रोमाइज नहीं करत हम बाप होके मांगत तनी हमरे के दान देता रहो तो हमरा के नइख देत कि का तो पंडित जी के आदेश नइखे हम तरह के बेटा वरदान देतानी कि तू सत्य पर रहब आ तारा मन करी तहिया मरब। अब बताइए एगो बाप में कितना शक्ति रहे जे बाप अमर के वरदान दे देले बर्मा विष्णु ना देले एगो पिता अपना बेटा का अमर बना देले ऐसे जान ली बाप माई पर भरोसा करे के पड़ी ना माने तो कुछ नहीं के माने तो सब उहे होलू। एक दिन पांचों भाई पांडव जब कन्हैया हार गईले दुर्योधन के समझा के कि दुर्योधन तू जियो सब धन तू ही ले लो ये लोग का बाप नहीं खन तहार बाबजी जिया तारे राजा तू ही लो बाड़ ई बेचारू भिखार बनल बालू तो दोसर कुछ हम ना कह दुर्योधन 5 गो गांव दे दो एक गो गांव में पांचों भाई रह के अपन दिन गुजार लिए बाकी राजगद्दी तू लियो। कन्हैया के बात सुन के तो ओकरा देह में खजुवट हो गई कहते कन्हैया मुखिया बन के आइल बड़ो चूहा के पंचायती बिलार करे ले तू माखन चोर गाय चोरावे वाला चीर चोरावे वाला घर घर में मक्खन खाए वाला अलग अलग हमार पंचायती करे इनका खामा में बांध दो सो खामा में बांध दो सो देखी है विनाश के घरी बा और बताई कन्हैया के खामा में बांधे रहुआ एक और मतलब कि पिंडदान जरूरी बा रोज दुनिया छोड़े के बाद कन्हैया कहले कि चलो जौन होई तो देखल जाई तब पांडु लो सोचल ए रोकी ना महाराज लयदारी बैठल बड़े अब पांचों भाई जाई करता रही जौन तकदीर में लिखल हुई तौन होई। दुर्योधन हमनी के गांव दीना हिस्सा दीना आ चाचा बरियार बड़े चाचा बोलते नहीं खन चाचा आन्हर बड़े अब बेटा के मुंह में फंस के हमनी पांचों बेटा के तिरस्कार करता रहे तब पांचों भाई बैठ के राय करता जी को काम करे के जब धन संपत्ति ना मिली जगह जमीन ना मिली तो हमनी के बाबूजी तब मर गए वो बाबूजी के नाम पर एगो जग करावे के जेंगा जग हमरा भोला बाबा के नाम पर हो रहल बा। पांचों भाई बैठ के राय करता ले पांचों भाई मिल के हमने के एगो जग करावे के चाही
ई राय करता लो तले नारद जी वही में चली आवता ए लोग का मीटिंग हवल में अरे बीड़ा बजावत नारद बाबा याद बीड़ा बजावत नारद बाबा याद गइले बीड़ा बजावत नारद बाबा याद गइले बीड़ा बजावत नारद बाबा याद गइले हरि गुण गावत नारद बाबा याद गइले नारायण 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 धर्मराज कहले कि दंडवत मुनिवर ई मीटिंग में रहुआ कैसे कैसे आ गई आसन ग्रहण करी गुरुजी कही कोनो बात समाचार कले नारद बाबा की राजा लो धर्मराज ई कॉमन जी के तू लो मीटिंग करता रहो धर्मराज सीधवा मने धर्म के अवतार रहे कल की बाबा सोचतानी कन्हैयो के बाद दुर्योधन नहीं मानत देखी जी अपने बैठी ऊपर कन्हैयो के बाद दुर्योधन नहीं मानत और चाचा धृतराष्ट्र बड़े वो हमने के सुनते नहीं खन आ दुर्योधन तो हमने के दुश्मने भइल बा देखी ना माइकवा जी सिटी अपन करी हेल सिटी बंद करी कल की तब तो सोचा तनी कि जब कुछ मिलबे ना करी तो कम से कम हमनी के गरीबे रही लेकिन हमनी के माता पिता के आत्मा के शांति मिलो और मेनवा का बढ़ाई मेनवा का घटाते महाराज मेनवा को उठाई और निहुर निहुर के बाएं हाथों से काय बनाओ तनी पूरा रोजी रोजगार और विश्वकर्मा भगवान हो हे हाथ से पूजा पाठ कर जला महाराज हे हाथ से पूजा पाठ कर जला 4 बजे भोर में खुद ड्यूटी में चल जाए एक और समय न बा अच्छा यहाँ के मेहरारू आयल बिया ओ तो यहाँ खातिर ना आयल हो वो ये से आयल हो जे माने ओ जी बाड़े तो हम अपन ना मनोजी बाड़े की ना है कि हम दूसर काम अब नारद जी कल की तब अत बाबा हमने के सोचा तानी कि हमारे बाप तब मर गए लेकिन हमारे चाचा हमारे बाप जी के नाम पर कोनो जग ना करौले बरखी ना करौले पुण्य तिथि ना मनौले कम से कम हमनी के हाथ से कोई जग हो जाओ नारद जी कल की धर्मराज तू जग करावे के अधिकारी नहीं खो काहे बाबा तू लो जग करैबा फायदे ना होई जेकरा ऊपर 1 पैसा कर्ज रहेला उ गया जिला में पिंडदान ना करे आय अपना खून से रिलेटिव जितना संबंधी बाड़े उ लोग जले जिंदा रही तले गया में पिंडदान ना होई माई मर जाओ बाप मर जाओ इया मर जात बाबा मर जात नाना मर जात नानी मर जात मामा मर जात मामी मर जात मौसा मर जात मौसी मर जात ससुर मर जात सास मर जात इतना लोग मर जाला तब लोग पिंडदान करे जाला एकरा बाद भी जान ली 1 रुपया रउआ देह पर कर्ज रही तो रउआ पिंडदान करे ना जाए पहले वो कर्जा के उतारी ए मर्द मेहरारू वाला भाई का बना दिल बड़ो बेसो कम करी कल के बाबा का है अतः तालो को बता देता नहीं तू लो नहीं खो जाना एक समय में बाप तोहार एगो ब्राह्मण के हत्या कइले वो हत्या के कारण राज नरक कुंड में और
महाराज काहे चौप ले जाता बेसवा काम कर दियो पर उठाई और एक रखे राजा धर्मराज बेटा के कर्तव्य होला कि बाप महतारी के उद्धार करे आ अटक गई हो नैया ये धर्मराज तब बेटा खे के पार करे काहे कि चाचा एगो पूत नाम के नरक होला जवना पूत नाम के नरक से पुत्रे पार करेले 40 योजन जब हमारा शरीर में से प्राण निकल के 40 योजन दौड़ेला तो 40 योजन के बाद एगो पूत नाम के नरक मिली जहाँ प्राण जाके रुक जाला अब पीछे मुड़ के ताके ले जे हमारे खानदान के केहू बाकी ना तो जे अपन बेटा होला उकरा के नाई से उकरा के अपना भक्ति से पार करेला वैसा ही है पितर पक्ष जन चलता अरे वह माई बाप के पानी नहीं देत मत दी लेकिन अमावस के दिन जरूर दी रोज हमने के बाप दादा आके खड़ा होता रहे भले हमने के पानी नहीं दे लेकिन डेली वो लोग आके खड़ा रहेला कि हमारा खानदान से के आवता आ जब केहू ना जाला नु तब मुंह बना के लौट के चल जाले उनका के पितर लोग अपमानित करला कि तारा खानदान के तक पूछ ही नहीं लो उहे लास्ट दिने जया अमावस होला ओई दिन हमनी के पूर्वज लोग आके खड़ा रहला कि आज जरूर के हमारा खानदान के आई तो कहियो पानी नहीं दे तब लास्ट दिन एक लोटा पानी जरूर दे देवे के धर्मराज कहल कि बाबा हम जग कराब कहल कि ना राजा जग ना करेब तार बाप जवानी में एगो ब्राह्मण के हत्या कले जन ब्रह्म हत्या लागल जाना के चलते मृत्यु हो गई लेकिन नरक में बड़े नरक में कहले कि बाबा हमारे बाबूजी नरक में बड़े इतना बचनिया सुन के अरे रोवे लगल जी अरे गिर नैना से अरे कैसे हमारा पिताजी के अरे उधार हुई है जी पूछे लगले करावा हेलो हेलो धर्मराज रुए लगले कल की बाबा रौड़े बताई कि हमने के केंगा जग करब रउआ अंतर्जामी है रउआ हर देवी देवता के घरे जाइए कौन एक समाधान बताई कल के उपाय एगो बा एकरा खातिर तार लो के रायसु यज्ञ करावे के पड़ी कले धर्मराज की बाबा रायसु यज्ञ केंगा होला अतः देखा धर्मराज चिंता मत करो और रायसु यज्ञ में 5 को सामान ले आवे के पड़ी एक नंबर में कृष्ण भगवान के बुला के ले आवे के पड़ी आ ले के दरवाजा पर बैठावे के पड़ी आ उ जब तारा दूरा बढ़ जाई है सारा काम तार होल हो जाई आ दूसर का काम लंका में विभीषण राजा बड़े राम राज रहे तो हनुमान सेवक भइले आ ए बरा राम के राज नहीं के विभीषण के राज बा ऐसे तू कृष्ण भगवान के भक्त बन के आइल बाड़ो ओ लंका में हनुमान जी के पहरा बा ओ जी जाए के परिया कांचा हेलो काचा हेलो
कच्चा सोना ले परी काचा बिना जोरल तीसर का काम धेनु गाय के लिए आवे के परी। चौथा काम दुनिया के सब राजा के जीत के यही पटना में मगध नरेश जरासंध राजा भइल बा, सारा विश्व के राजा में जेल में बन के दिल बा। ओकरा के मारे के परी, ओकरा के मारे के परी, अब विश्व के जीते के परी। ओकरा के जी जब बोले तो दुनिया जीता जाए। और 5वां नंबर में नाग लोक से मंडप ले अगबा जहां जग हुई। अब इतना बात सुन के धर्मराज चिंता में पड़ गए कि कहीं लड़ाई करे के परी, कहीं चढ़ाई करे के परी, इतना लम्हर काम करे के परी। तले हमार बाबजी तक तो नरक में बाड़े, उनका कितना कष्ट होत हुई, कितना होत हुई। तले सहदेव खड़ा होकर कहले कि भैया धर्मराज तू चिंता मत करो, चिंता मत करो, एक नंबर में आदेश दो तुम कृष्ण भगवान के लेके आई, आ कन्हैया जब आ जाइए दरवाजा पर सारा काम हमने का हल हो जाए। सहदेव कन्हैया के केंग ले कल के भैया चिंता मत करी, पूरा जदुवंशी से लड़ाई करे, मार करे, आ कान्हा के जीत के लेके आए। जा जा भाई इतना ना बेचैनी में रहले कि दिशाशूल के दिन यात्रा को देले, जबकि दिशाशूल में लोग यात्रा ना करे, दिशाशूल में चल देता रहे। आगे जाता रहे तो दिशाशूल तो लाग गई। सहदेव चली दिहले, अरे तोरी का नगरी आए भाई जी, तो सुनिया के खबरिया है भाई जी, सुनिया के खबरिया है भाई जी। तो तेरा में ले ले बड़े और तिलक तलवारिया है भाई जी, अरे कहाँ बड़े हो मुररिया है भाई जी, कहाँ बड़े हो मुररिया है भाई जी। जे ही हस्तिनापुर छोड़ता रहे तले रास्ता देख ली बाबू, चटनी अटनी हुई ओकरा में भले गजन करे, लेकिन नीमन बात ने कन्हैया के बात पर बिल्कुल ना तो उनका लगा राइफल बम नहीं खे, एगो घिर नैया रखले बड़े, आ जहाँ ऑर्डर कैले आतना बढ़िया गर्दन पर जिलेबी पारी। हाँ उनका लग ऐसा हथियार बा, कैसनो पेड़ के काटे में देने हॉलो ना हुई, अब फॉरेस्ट विभाग के पतू न लगे। अब सहदेव जब निकलले ते एगो जोगिन खड़ा बिया रस्तवे पर कि दिशाशूल में आवता रहे, आई कृष्ण के जीते जाता रहे, जादो सही लड़े जाता रहे, इनकर परीक्षा तो नीली जाई जीत जाए है कि ना। किसादे अरे चाली रे भइले, अरे द्वारिका के रहिया रे धैले, किया रे सजनी रे दिशा के जोगिनिया रहिया रोकले। ऐ वीर कहाँ जा रहे हो? महाराज कहाँ जा रहे हो? काले की कृष्ण के लिए आवे। ओ
नारायण के जीते जा रहल बड़ा, जादो लोग के तू लिलकारे जा रहल बड़ा। पहले हमरा से लड़ो, पहले हमरा से लड़ाई करो। अगर हक जीत ले लो तो जाने जे कन्हैया के जीत लेबो। कले की माता क्षमा मांगो, तू नारी हो, हम मर्द हैं, और नारी पर हथियार उठावल कहीं के उचित ना होला, हमार धर्म नष्ट हो जाई। कहले जे चुपचाप चला बान, चुपचाप बान चला के आगे बढ़। कहले की तैयारी हो, लेकिन हम जाए हमार बाप ने तल पता रहे। साधे बमरले बनवा निंगे भइल जोगिन के बादनवा। एक बार साधे मरले चाचा, वो जोगिनिया के साया सारी खुल गई, उधियाए लगल। कहले के अरे अबला नारी पर हथियार चला दी, उतर नींगे हो गई। और नारी को नींगे देखना पाप है। किया हो मोरे रामा साहदेव मुहावाया पर मर्द का नजर औरत का निगाह पर गई, और मर्द के सब नष्ट हो जाए। कल के चला बान, हार माने तब नो। कल करे लंगटे बड़े तोरा पवन चलाई, कल की चलाई वो हारल कहा बानी। कल की अगर लड़े के बाद ते काम कर, कपड़ा डाल जाके पहिरा दोसर सारी, तब करब जुधावारे भारी। अरे जोगिनी रे छतरी धरा बाबा कोइलू आसनुए। जब जोगिन कलश की चलाओ बान, काले की निंगे बदन पर बान ना चलाए। जय हो बाबू की जय हो। और मेन बड़ा हो साड़ू भाई सोनू, सोनू नॉट सोनबरसा, क्या नाम है, सोनू नट सोनबरसा। पूरा नट समाज के दिल से स्वागत, अभिनंदन, वंदन। समाज में मंगल होत रहे, बाबू लो हमार खूब निरोग रहे, माता पिता के स्नेह बेटा पर परत रहे। ई बात जब सुनलस तो कलश की वाह वाह रे वीर वाह। एगो अबला नारी के तेरे इतना इज्जत के ले बड़े कि कहतर कि निंगे बाड़ू नजर से ना देखे। तू कहाँ जाता रह? कहले कि हम द्वारिका में जाता नहीं, कन्हैया के लिए आवे के बा, कुछ काम फसल बा। कहले तो हमरा से वरदान मांग। कहले कि वरदान पहले लड़े के कहतिया, वरदान देवे के कहतिया। कहले कि हमर यात्रा खराब बकारी, जे जीते ला उन वरदान देला, ई हरल के इनाम देतिया। कहले कि ठीक बा, तो हमरा के वरदान इहे दो ना, जे हम जाता नी द्वारिका में, जादो लोग के बस्ती बा, आ कन्हैया ओ जी बाड़े। अगर कन्हैया के बरियारी ले आए आ जादो लो यदि हमरा से लड़े लगो, तो जतना वो जी जादो बाड़े उतना हमरा के तू सहदेव बना दी हो। कलश के एवं मस्तु एगो पर एगो सहदेव बनाए जो
हमरा के याद करिए जब लड़ाई लग जाई आ लोग जब घेर ली हमरा के याद करबी नु तो जेने देखबे ओने ते ही होई। अब आता ना जब बैटरी कर चार को देहल त मानत रे बिलाई के पेट में घी पचेला निर्धन आदमी के लॉटरी अगर मिल जा 5 करोड़ तो जी ना यही कलहिया देखो बाबू हरन वकिंग बोलता हूँ हे करा पहले हुआ जाता है हे बक्सो के बड़ा हे बक्सो के यही भैया कलिया मॉर्निंग में गा के गोइनी तेगो LIC LIC एजेंट ने केनु और दे दे बे मेहरारू के मुतना सहदेव बना दे तो जाके कतर दलपल ए दलपल अरे नंदलाल कहाँ है तले दारवानवा सुन के कहता यादा क्रिक बकारी का कहता हूँ वही में गो जाके सिपाही को दे तोरा साउंड धीरा कर फट दरबाल नंदलाल कहाँ है धीरे से बोल ये दोसर गांव हो गोते गोते बोल गोते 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 सिपाही कलश के सुन पहले को काम ई गेट देखत रे के कर हो द्वारिकाधीश कृष्ण के एक गेट के लगे आके केहू जोर से बोलेला ना अते पागल लगले चिल्लाए अरे कहां से आइले कैसे अरे द्वारिका में समय ले रे डेरैले नहीं और उठाओ मेन के भाई लगे आवत नहीं खे और उठाओ ये बच्चा के अरे डेरैले नहीं ते मालूम होता पगल ले रे डेरैले नहीं ते मालूम होता पगल ले रे डेरैले नहीं ते ए पागल बड़े बड़े पीर लोग के काप जाला टोकरी केहू नहीं आवेला नगरी के पगरी कोयल विजेंदर ते तो भारी गलती कइले रे ते रइले नाही ते मालूम होता पवन चलो चलो अब जान जाइए इतना बात जब सहदेव सुनने तक लगे रे हमारा तीनहिया हीरो बुझला था हम भागे खाती आई बनी कहाँ बाड़े कोल्हैया कहाँ बाड़े अरे पूरा जदुवंश लोग के मोर ललकार बाटे पूरा जदुवंश लोग के मोर ललकार बाटे अरे पूरा जदुवंश लोग के मोर ललकार बाटे पूरा जदुवंश लोग के मोर ललकार बाटे अकेले सहदेव जी के लड़ के विचार बाटे गांव में के बुलाओ कहाँ है कन्हैया तो जादू लो जब भी बात सुनता तो सब जात तनी बकसियो दी तो जादू बक्से वाला जात हूँ ना जादू एगो हमरा बिहार में ऐसा धन बाड़े ऐसा शक्ति देले बड़े कन्हैया ये सब जाना सब जगह मरी है केहू टंगरी पर मार दी केहू पेट पर मार दी केहू पीठ पर मार दी लेकिन ओरिजिनल जे जादू होला नु पहले टावरे पर धरेला ऊ का है ये कोमा में चल जाए तो गवाही है नदी तो सरकारी कैसे ना बनी ए पर ध दो पटना ले बोल ही नहीं खो
ई जान लो। अब तो जब जादू लो सुने तो कल की गौवा में आइल बा कहत जे कुली जादू लो से लड़े। कौन है रे कहाँ बा हमनी से लड़ी धर धरो मारो। जब सादेव देखले कि चारों तरफ से जादू बंसी लोग जुट गए अब तो इनका धीरे से हवा खराब बा ये का जानो मेहरारू मदद करी ना करी अतले विकेट गिर जाए। अभी लागल चिल्लाए जोगे प्रगट हो जोगे तले जोगी ना के खड़ा बिया सहदेव देखो पीछे घूम कर देखो सारे लोग सहदेव है। जैसन हम बनी वैसन सबे बा सबे हम ही है कले जाओ लो आवलो तैयार लगली लड़ाई अरे दादा देख जादू बंसिलो से सहदेव के जादू लो से भैरे भीरा सहदेव से जादू लो के भैरे भीरा हनी हनी पाला मारे राना वाला चले लागल कन्हैया नारायण सब दिख रहल बड़े ये बहरी का होता सब लीला देखो तारे कृष्ण भगवान सब लीला देखो तारे कृष्ण भगवान हनी हनी पाना हनी हनी अकेले सहदेव मचवले तूफान अकेले सारा जना के पटौ डाल देता रे हाला भइल जे भाई अकेले गुआइल बा सब को के मार देलो त कन्हैया निकलले ए वीर ए जोधा लड़ाई के बंद करो बंद करो। सादेव कहले कि तू के हुआ हमार नाम द्वारिकाधीश कृष्ण है कहले जी ओ तू ही सब जन के हूँ को ओले बड़ो एकरा पहले काहे न अइल हो अब तो सब जना भिंडी लेटर बजा रहल बड़े। कन्हैया कहले कि देखो तार लड़ाई हम देखत रहनी है हम बड़ी तारा पर खुश बनी जो अकेले हो के इतना हिम्मत रखले बड़ो वो जादू लोग के गांव में लड़ाई बंद करो कहले कि ठीक बा कन्हैया रुआ हई तो अब लड़ाई ना करो। कहले कन्हैया जी देखो हर वीरता देख के अति प्रसन्न बानी हमरा से कुछ वरदान मांगो। कहले जो ऐसा जाता रहा बारी ओ जी मौगी हरुए तो वो कहती है वरदान मांगो ए जी कन्हैयो हार गइल बड़े तो कहता रे जे वरदान मांगो। कन्हैया कहले जी बाहरे वीर बाहरे लड़ाई सादे कहले कि कृष्ण भगवान राउर पार्टी हारल बा हम जीतल बानी रउआ हमरा से मांगी। कन्हैया हंसे लगले कहले जी बताओ दुनिया में केहू आके हमरा के दिहल ना सभे मंगबे कोई ई कैसन वीर आइल बा जे कहता जे हमरा से मांगो त कन्हैया कहले कि मांगो तनी। कहले जे मांगो कहले कि 3 गो चीज तारा से मांगे कौन कौन आ देवे के नहीं खे एकरा के बंद करे के बा। कहले कि का करे के बा पहला नंबर में आज के बाद जादो लो पर हथियार नहीं खे उठावे के। कहले कि ना उठाए। दूसर का वचन दो
कि कोनो बात का तारा जानकारियो होखे आ केहू नइखे पूछत त तारा लबर लबर बोले के ना पड़ी। देखी कन्हैया के जबान पर ताला लगाओ तारे, इहे कारण रहे कि चक्रव्यूह में 16 बरिस के लड़का के लोग मिलजुल के मुआ दिहल। सहदेव लड़ाई के विषय में जानत रहे लेकिन के पूछल ना तो बतौले ना, ऐसे कि कन्हैया से जबान में धरा गई रहे ये जानतो रहिया ना पूछलू तो बोले के नहीं खे। और तीसर का हमरा के वरदान दो, तीसर का कौन वरदान? दिशाशूल में जाता रा मत करी हो। कहले कि तीनों ना करे तो कन्हैया कहले खुश बड़नू। तब सहदेव कहते भगवान रउआ त नारायण है, नेवता केहू के लौटाओ जाला कि रखली हो जाला? कन्हैया कहले कि अभी का कहता रे? कहले जो हम रुआ से ही पूछत नहीं कि केहू नेवता करता तो कर नेवतो रुआ रख ले कि करे? कहले कि करे। तो 3 गो हमारा से ले ले बनी तो 3 गो रउओ दी। अब कन्हैया फिर में पड़ गए का जाने कैसन मांगी, कोई हमरा सहारा मांग दे। कहले जे तू हमरा से मांगबो? कहले कि हाँ मांगे। कहले धर्मराज की भगवान 1 नंबर में हमरा के वचन दे दी कि हमने के 5 भाई मुए को रउआ पहले चल के आगे मुए। देखी ई है LIC। अब बताई कन्हैया मुए वाला हवन ई पहले ही बाउंड भरवा लेता रहे जे तू वरदान द कन्हैया ये 5 भाई हमने के जिंदा रहब, अगर मर गइले एको भाई तो पहले तारा मरे के पड़ी। आ दूसर का वचन भगवान दी कि सबकरा से झूठ बोले कि हमरा से ना बोले। आ तीसर का वरदान दी दुर्योधन के संगे लड़ाई चल रहल बा झगड़ा, अरुआ हमनी के मदद करे के बाद कहले कि जा हम तीनों करे। लेकिन सहदेव एगो बात ना बतौल हो, अन्यायी में लोग से काहे के लड़ल हो आके हमरा से कह देला। तब तो कहते जे भगवान हम अधिकार ना मांगती लेकिन रुआ पूछत तो बताओ के पड़ी ना। तो जब पूछिए देनी तो एगो सूद ब्याज में दे दी। बोला धर्मराज का चाहिए, काहे लड़ाई कैल हो? कि हारी चाली चाली हो भगवान हमरा घरे चल चली। हारी चाली चाली हमारा हमारा तो जग के रचनवा भइला। हारी चाली चाली हमारा भगवानवा जग के रचनवा भइला। भैया धर्मराज नथले जग बड़ा भारी, जगवा में चली चली मदन मुरारी। यही कारण कनी जुदा घामसानवा तो जग के रचनवा भइल बा। देखी कितना प्रेम से भाव से भगवान भक्त के बस में रही ले ना। भगवान कन्हैया के लेके कम कर दल रे मर्द है मेन मैं का कितना कम कर दल बड़े हुबड़ होइबो ए मर्द तबियत ठीक नहीं के तनी बढ़ाव फौजी का करे बैठा तर मौगी होती है कावन भाई बाडू ढेर का अनिका के जिया ना देबू तू थर दे चल जाता रहोने शायद होने बैठल भी का हो जाता रुकी ना। देखी भगवान कन्हैया के जीतल कितना लम्हर काम बा। ले आके अपना द्वार पर बैठा देता रहे।
देखी राजनीति कितना बड़ी जो कौन हो जब रउआ द्वार पर बढ़ जाइए रउरे को जग बाकी होई ना तनको घबराई ना अब बैठा के तब पांचों बाई इज्जत करके कहतली भगवान अब हमने के किंग जग होई ए जग के जग करता रहुए बात कथा ये जी खड़ी पाए लागल अब रउआ के एगो चटनी सुनाए ओकरा बाद चाय पिए ओकरा बाद बिट्टू तिवारी के नंबर आई बा